ेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्दगाय तृगाग्निगाय गाय निरकण्ठाय मृत्युञ्जियाय सर्वेश्वराय महादेवाय नमः ॐ हिरण्यवाहवे यत्सुषे मते पते नमोहितं पते नमो नमः नमा हिरण्यायत भवध्यायत नमः च

तया रुद्रमश्मिननादरम् ॐ नमो भगवते अर्भ्रायां नमस्ते रुद्रमन्यशवे नमः

ओम नम ओम दुलिंगा नम ओम आत् नम ओम आत्मलिंगाय नम ओम नम हरा नम भवा नम ओम ओ श्यागरा ओम लीलरोताय नम ओम लीलगंधाय नम ओम कठ्याय नम ओम श्रीकृष्णा नम ओम मृत्युंजया नम ओम ल्लाकनादाय नम ओम साय नम ओम सर्विंगय नम ओम पशुपते देवाय नमः ॐ रुद्राय देवाय नमः ॐ भिमाय देवाय नमः अम्बा समेत रामनगेश्वर स्वामी दवदाः